राम राम, जय जय सिया राम, जय देवरिया। तो अब रहूँगा बाबा गोपालपुरिया से अपनी जिला देवरिया के साथे साथे कुछ और जरूरी समाचार। आज के जो समाचार बा वो सुन ली। उत्तर प्रदेश जो सरकार बिया ना, जोगी जी के जो सरकार बिया वो साल 23-24 खातिर गेहूं खरीद के जो समर्थन मूल्य बा ना ओके घोषित कर दिले बिया। 1 अप्रैल से 15 जून ले गेहूं के जो खरीद मूल्य रही वो प्रति कुंतल 2125 रुपया रही। पिछला बरिस ई 2015 रुपया रहे और ये बरिस एक बढ़ा के 2125 रुपया प्रति कुंतल गेहूं के खरीद समर्थन मूल्य कर दिल गई बा। तो रउआ का करी ना, एक पूरा लाभ उठाई और अपन पंजीयन मतलब अपन रजिस्ट्रेशन जरूर करा दी। जे धान खातिर अपन रजिस्ट्रेशन करौले बा ओकरा के ई रजिस्ट्रेशन फेन से करवावे के जरूरत नहीं है। हाँ, और एगो बात ध्यान दी, ई जो पैसा आई ना उरौरी वो बैंक खाता में आई जो आधार से लिंक बा, आधार से जुड़ल बा। इहो कोशिश करी कि जो बैंक खाता बा ना वो सक्रिय रहे, अपडेट रहे के चाही। तो जय देवरिया और जय जय देवरिया के किसान लोग ही। अब हम बहुत अगला समाचार की ओर। तो अपनी देवरिया में बैंकन के कर्जा वसूली और मोटर दुर्घटना प्रतिकर मामलन खातिर जो प्री लिटिगेशन स्तर पर लोक अदालत के कार्रवाई कल जाई, लोग अदालत लगावल जाई। तो एक सफल बनौले में भी योगदान करी ताकि ऐसा कोनो भी मामला समय पर निपटा दिहल जाओ। अब आई एगो बहुत जरूरी मुद्दा बा, रसोई गैस के मुद्दा। रसोई गैस की मुद्दा के लेके जगह जगह काफ़ी धरना प्रदर्शन होता। जो बढ़ोतरी भइल बा कहीं ना कहीं आम जनता खातिर ठीक नहीं है। लेकिन हम इहो कहनी कि समयानुसार बहुत कुछ विकास के काम होता, तो महंगाई बढ़ेला वो हिसाब से बढ़ेला। लेकिन फिर भी सरकार के कोशिश करे के चाही कि जनता, किसान, मजदूर से जुड़ल जो मुद्दा बाने कुल ऊपर गंभीरता से विचार करे और महंगाई पे कहीं ना कहीं तनी नियंत्रण लगा के रखले के ताक बा। अब देखी देवरिया में भी सुभाष चौक पे एक लेके धरना प्रदर्शन होता। एगो धरना प्रदर्शन समाजवादी युवजन सभा भी कैलस। ऊ या महंगाई, भ्रष्टाचार आज के भी मुद्दा उठौलस और का कैलस कि राज्यपाल महोदय के संबोधित जौन ज्ञापन रहे वो सदर उप जिलाधिकारी के सौंपलस। तो सरकार के पर विशेष रूप से ध्यान देवे के चाहिए और कोशिश करे के चाहिए कि आम जनता से के कठिनाइयों के तनी मैंने कम कैले के ताकबा। और महंगाई भी बढ़े ऐसा बात नहीं के समयानुसार बढ़ेला, लेकिन कोशिश करे कि जौन आम जनता, गरीब, किसान, मजदूर पे तनी मैंने काफ़ी ध्यान देहले के ताकबा। अब आई अगला समाचार की ओर। भाजपा रानी से एगो खबर आवता। आशा जौन कार्यकर्ती लोग बा लोग वो राष्ट्रपति के जौन संबोधित ज्ञापन बा वो तहसीलदार महोदय के देले बा लोग। ये लोगन के कहना बा कि 6 महीना से महाराज पिछला 6 महीना से मानदेय नहीं मिलल। तो बाकी जो ये लोग के समस्या बा वो तो ठीक बा, ऊपर सरकार विचार करो। लेकिन हम चाहब कि जो 6 महीना से मानदेय बाकी बा महाराज वो फटाक दे सरकार के कुछ ना कुछ करके मानदेय तो दे देवे के चाहिए। काहे कि लोग काम करता और सरकारे के नियम कानून बा तो वही हिसाब से भी मानदेय तो दे देवे के चाहिए। अब 6-6 महीना के मानदेय बाकी लगावल कौनो ठीक नहीं है। अब एगो जरूरी मुद्दा हमार जो पर्सनल मुद्दा कहली वो बा, देखी ना फगुआ निकचा रहा बा, लेकिन अब शहर के तो छोड़ दी, गाँव में ना फगुआ के वो रंग रूप लौकत नहीं के महाराज। ये अपन संस्कृति है, एक बचौले के ताक बा। आ गाँव में महाराज मने फगुआ जहके चाही। अब कहाँ लोग फगुआ गावता, नया नया लोग आ गए, नया लोग आ गए, नया गोल आ गए। फगुआ के वो जो पारंपरिक रूप रंग बा कहीं ना कहीं बिलात चल जाता। ते के जियाई सम्मत गाड़ी, सम्मत फूकी, दूर खेली होखो, गोबरउआ होखो, रंग अबीर उड़ो और साथे साथे फगुआ जमको गाँव में दुआरे दुआरे। तो ए पर ध्यान दी, काहे कि बहुत जगह देखे के नहीं मिलत। अब आई अगला समाचार पर हम चलतनी। काल मैंने सुख के अपने जिला में, देवरिया जिला में अलग अलग कई गो दुर्घटना हो गई, जौन में 5 आदमी काल की जाल में समा गई और 6 आदमी घायलों हो गए। अब देखी हमार जौन गाँव बा ओकरे बगल में कंचनपुर बा और जौन कसिया देवरिया रोड बना वो पे कंचनपुर और कुनहलिया के बीच में रतनपुरा गाँव बा एगो, सामने रतन कई गो चिमनी भट्टा बा। तो वही चौराहा पर का भइल कि एगो पिकअप बेचारा मोटरसाइकिल से कंचनपुर से बाजार करके 2 जने जात रहे लोग, रौंद डालस
और दर्दनाक मौत हो गई। तो हम सबसे चिरौरी करब कि महाराज रोड भी तो अब चौड़ा हो गई बाना कुल, तो तनी गाड़ी उड़ी आराम से चलाई, चाहे बाइक होके, कार होके, जोन भी फोर व्हीलर हो, कुछ भी आराम से चलाई, नियंत्रण में चलाई। और ज़्यादा मतलब कि देखी जीवन बहुत महत्वपूर्ण बा, जीवन अमूल्य बा, तो एक के ध्यान में रखी और बहुत कुछ कंट्रोल में कैला के ताक बा। तो ये भी एमें काल की गाल में समाइल ओकरी आत्मा की शांति खातिर हम प्रार्थना करब, ओकरी परिवार के शक्ति मिलो कि ये शोक से, एक गहरा सदमा से बाहर निकलो। लेकिन फिर से वह रिक्वेस्ट करब, चिरौरी करब कि गाड़ी वाहन जौन भी रुआ चलाई, नियंत्रण में चलाई, आराम से चलाई। अब चली अगला समाचार की ओर हम बढ़तनी। रविंद्र किशोर शाही जौन स्टेडियम बा देवरिया में, ओमे हॉकी के सब जूनियर में 7 गो लड़कियन के चयन भइल बा। 14 गो आइल रहनी कुल, जोनों में 7 गो चुनैनी कुल। ये बहुत अच्छा बात बा। मतलब कि जे चुनाइल ओहू के बहुत बहुत बधाई, या जे ना चुनाइल ओहू से हम कहब कि फैन से मेहनत कैले के ताकबा। और संगे संगे अपन देवरिया जिला के जे भी बूढ़ पुरनिया बाबा काका पितिया जे भी बा उसे अनुरोध करब कि अपनी बच्चियन के भी खूब पढ़ाई लिखाई, और हाँ स्पोर्ट में भी जाए का मौका दी महाराज। देवरिया के ना हुई, देश के ना हुई, तो आगे बढ़ाई। और अब गई समय सबके, लेकिन कुल के भी पूरा सम्मान दिलक ताक बा, पढ़ाई लिखाई और वहू के महान बनाई। अब आगे हम चलता नहीं, तो आगे चलने के पहले कहीं ना, तो हमारे को बात सुनी रहुआ, हम तो बानी पुणे में और कोनो पत्रकार भी ना हई। हाँ, अपने गांव दुआर जिला जवार से तनी काफ़ी लगाव बा, जुड़ल रहे के कोशिश करेनी। तो हम ऑनलाइन कई गो समाचार पत्रन के पढ़ेनी, तो हम जौन कुछ भी रहुआ सुनाओ तनी नहीं, मतलब कि वो जौन ऑनलाइन समाचार पत्र पढ़ले बानी वही में से लेला बानी, अपनी माने भाषा में रोरा के हम सुनाओ तनी। तो हम वो समाचार पत्रन के भी बहुत बहुत धन्यवाद देता नहीं, रहुआ सबके भी बहुत बहुत धन्यवाद। भगवान वो सब समाचार पत्र के भला करें, विशेष रूप से जय हिंदुस्तान और जय जय देवरिया। आज इतने फेन बिहने मिलब कुछ नया समाचार की संग है, कुछ नया बटकही की संग है। रउआ सब एकदम निम्ने रही। गर्मी भी खूब बढ़ रहा बा, लू भी चलल शुरू हो गई बा। तो पानी वानी खूब पी, और कपारे पर ना गमछा है, जो गमछा होला ना, गमछा जरूर रखी। शर्मैले के ताक नहीं के महाराज, गमछा बनले रहले के ताक बा। और हाँ, आग योग जौन बा ना एने ओने फेंकले के ताक नहीं के, कहीं जनता बनी गर्मी के दिन बा फटाक दे आग लग जाला। तो एहू के ध्यान रखी, सावधान रही। और सतुआ उतुआ भी खूब मजा ली, खूब पी महाराज, घोर घार के सतुआ उतुआ भी पी। और सुनी, गाड़ी भी आराम से चलाई, गाड़ी कंट्रोल में चलाई। गाड़ी है ना, जीवन रूपी गाड़ी भी कंट्रोल में, नियंत्रण में रखले के ताकबा। राव जीवन एकदम चकचक रही। या फेन बाबा गोपालपुरिया बिहने कुछ नया समाचार, नया बटकही के सामने संग है, रउआ सबके सोझे हाजिर हुई हैं। अब बुझता मानी पहला ये चैनल जौन बा अपन देवरिया, ओकर पहला समाचार हम आज शुरू कैले बानी। रोजो कुछ न कुछ हम सुनाबे पर, तो सुनी ना, ये भी देवरिया के हमारे हित मित्र संगतिया, माई दादा, सगे संबंधी, अब बाप जे भी देवरिया बा सब अपने लोग बा। तो इस चैनल के सब्सक्राइब करी और हौसला अफजाई करी कि हम पुणे में बैठ के रोजो रउआ सबके कुछ न कुछ नया बात, विचारवान बात, गंभीर बात, जौने से देवरिया के हम यहाँ के फायदे हुई वो सुनाई रहुआ सबके। तो चली, वीडियो 8 मिनट के हो गई बा। तो नमस्कार बा, फेन मिलब बिहने, तब तक खातिर नमस्कार बा। जय देवरिया, जय देवरिया, जय देवरिया।